दोस्तों उम्मीद है सब ठीक ठाक हूंदा, सब खैरियत सां हूंदा। अॼु मुख्तियार अली शीदी जो सचल प्रोडक्शन में आख़िरी एल्बम आहे। हिन एल्बम में मतलब ॿ क़िस्म जा गीत आहिनि। हिकिड़ा कुझु गीत आहिनि पीपी जे हवाले सां ऐं कुझु ईअं फोक इश्किया गीत आहिनि। एल्बम सुठो करे ठाहियो अथऊं, पर मुंहिंजे हिसाब सां मिक्स ठाहियो अथऊं। मिक्स असुल ऐं ओरिजिनल एल्बम न आहे। मुझो ही ॿुधल ना है ऐं शक जे हिसाब सां ॿुधायां तव्हांखे। ऐं तव्हां दोस्तनि खे ज़रूरी इतला ॾियूं त ही रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियो आहे ऐं असां हिन वीडियो में कोई गीत शामिल नथा कयूं। हिन एल्बम में कहिड़ा कहिड़ा गीत आहिनि मां तव्हांखे ॿुधायां थो। उन खां पहिरियों ॾिसूं कंहिं दोस्त जा कमेंट्स आहिनि त उहे शामिल कयूं, उन खां बाद गीत ॿुधाईंदासीं। हाणे हिन में पहिरियों जेको कमेंट्स आयल आहे सिराज अमन लाशारी भाउ लिखियो आहे वेरी नाइस ऐं दिलूं मोकिलियूं अथई, वॾी महिरबानी। ऐं उन खां बाद शहबान सोलंकी भाउ लिखियो आहे सुपर हिट। सिराज अमन लाशारी भाउ लिखियो आहे त हिन एल्बम जो पहिरियों सॉन्ग जेको आहे उहो मास्टर मंज़ूर बि ॻायो आहे। ठीकु आहे भाउ, मूंखे लॻे थो तूं बि घणो परस्तार आहीं अदा सिराज अहमद। ऐं हिते ॿियो दोस्त आहे हिकिड़ो नओं आयो आहे सदाकत हुसैन चाचड़ साहब, उन लिखियो आहे गुड वर्क, वॾी महिरबानी भाउ, लख कुर्ब तव्हांजा। तव्हां कमेंट्स कई ऐं कमु असांजे खे पसंदि कयो। ऐं काफ़ी दोस्त अहिड़ा आहिनि जेके वीडियो ॾिसनि बि था ऐं कमेंट्स नथा कनि, शायदि उन्हनि खे कमु पसंदि न आहे। पर ही कमु जेके मौसीक़ी सां इश्क रखंदा आहिनि त उन्हनि जे लाइ कमु बिल्कुलु आहे। ऐं उन्हनि खे जिन्हनि खे मतिलबु पसंदि नथो अचे उहे उते ई स्किप करे वीडियो हलिया था वञनि। बाक़ी जिन्हनि खे पसंदि आहे उहे त ॿुधनि था चारि ॻाल्हियूं त ॾिसूं हू चवणु छा थो चाहे, त उन्हनि जी वॾी महिरबानी। उहे बि काफ़ी दोस्त आहिनि अहिड़ा जेके ॾिसनि था वीडियो। ऐं हाणे हलूं था हिन जे गीतनि ॾे। त हिन जो पहिरियों जेको गीत लिखियो आहे हबीबुल्लाह खोसो साहब लिखियो आहे। गीत जा बोल लिखिया अथई सूर ॾींदो आहे। ऐं उन खां पोइ मीर मोहम्मद अब्बासी जो गीत आहे। गीत जा बोल लिखिया अथई त उहे कीअं न रोअंदा। उन खां पोइ आहे मीर मोहम्मद अब्बासी जी वरी शाइरी आहे अहिड़ो काथे हुयो जानी। उन खां पोइ मीर मोहम्मद अब्बासी जी शाइरी आहे पीपी जो गीत आहे पीपी अची वई पीपी। उन खां पोइ मीर मोहम्मद अब्बासी जी शाइरी आहे। उन खां पहिरियां कुझु लिखियलु आहे दोहिड़ा ऐं मारवी सिंधू जूं झलकियूं। उन खां पोइ मीर मोहम्मद अब्बासी जी शाइरी आहे कयो दुआऊं बेनज़ीर भुट्टो खे, ज़बरदस्त इहो गीत लिखियलु आहे। उन खां पोइ ग़ुलाम रसूल जी शाइरी आहे रुगो हिकिड़ो भाकुर पाए यार। ऐं उन में जेको हिकिड़ो गीत आहे ईद जो टाइटल सॉन्ग इहो पाण रखंदासीं, ईद असुल में कोन कंदो, हाणे कंहिं ॾुख में कोन कंदो। ऐं दोस्तो वीडियो कंप्लीट आहे ऐं अव्हांखे वीडियो पसंदि आयो हुजे त वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा, चैनल खे सब्सक्राइब कंदा, पंहिंजे दोस्तनि ताईं ज़रूरु शेयर कंदा रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियोज़।